भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तेसर बेर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री पद के लेलन शपथ। उनका जम्बो जेट मंत्रिमंडल में बिहार के 8 मंत्री होलन शामिल। एकरा से पहले जवाहरलाल नेहरू 1952, 1957 और 1962 में लगतर ये 3 बेर प्रधानमंत्री पद के लेलन हल शपथ। उड़ीसा में बीजद के नेता पी के पांडियन हार के बाद राजनीति से ले लेलन संन्यास। जेई एडवांस के निकलल परिणाम। दिल्ली जोन के वेद लाहौरी 360 में 355 अंक लाके पहला स्थान पौलन। अमरनाथ यात्रा 29 जून से होए शुरू। जम्मू पहुंचे लगल साधु संत के टीम। मुंबई एयरपोर्ट के 21 रनवे पर 2 जहाज उतर गए। औरंगाबाद के मदनपुर थाना के पचरुखिया जंगल से 2 प्रेशर आईडी पुलिस कैलक बरामद। जम्मू कश्मीर में श्रद्धालु के बस पर होए हमला, 10 श्रद्धालु के मौत के है खबर। प्रधानमंत्री के शपथ ग्रहण समारोह में पड़ोसी मुल्क के कैकन राजनेता शिरकत कैलन। ईरान में अहमदी नेजाद के राष्ट्रपति चुनाव लड़े से फिर रोकल गए। दूसरा विश्व युद्ध में लड़ाई लड़े वाला दैनिक हॉरोल्ड टेरेंस 100 बच्छर के उम्र में 96 बच्छर के प्रेमिका जिन स्वेलिन से रचौलन बियाह। गया लोकसभा के नवनिर्वाचित सांसद पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी के केंद्र में बनावल गए कैबिनेट स्तर के मंत्री। भूरा के पूर्व अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक राम लखन प्रसाद के हृदय गति रुके से हो गई मौत। आचार्य जैन मुनि सभे कहलन कि संयम आओ धर्म से भेटाए तनाव से मुक्ति। मानपुर जंक्शन भी मालगाड़ी के टूटल पेंटो। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के महामुकाबला में भारत पाकिस्तान के दिलक पटकनी। उन्हें वेस्ट इंडीज कनाडा के 134 रन से हरौलक, तब ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के 36 रन से हरा दिला। गोल्फ आओ सीनियाकोवा जीतलन फ्रेंच ओपन के महिला जुगल खिताब। एशियाई चैंपियनशिप के 10,000 मीटर दौड़ में संजीवनी के भेटाए पहला स्थान। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि पछुआ हवा के चलते बिहार में मानसून देरी से आ सका है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।